से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी फूल टोरत तेला रावण देख के मन में अतका खुश हो गे, हे भगवान, ये कन्या अति सुंदरी हे, अउ अगर ये लंका चली जाए त लंका शोभायमान हो जाए। टाप ले हाथ ला पकड़ लिस अउ पुष्पक विमान में चढ़ा लिस गा। छोड़, छोड़ कथे। कोनो चोरही छोड़े छोड़ थोरे कही जी, अउ कहीं किहिस होही, फेर एका नी बने उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के पहली गारी तो मुद्दा रेंगे कथे। अब एला फोरथे, इही मन सके, हमर पिराथे नी सकन। ओ कतको जुवार फोरही त रट रट ले फूट जाथे जी। है नी? हाँ, मंदोदरी घलो किहिस होही गा। अब कोनो ल जबरदस्ती चोरा के लेगबे त। छोड़, छोड़ कहाथे, कहे लगे, "घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है।" अइसे कहिके हाँसे लग गे गा। अउ पुष्पक विमान में लेगथे, ओला देख डारिस को, है नी? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। रावण हरण करके लेगथे मंदोदरी ला। आवाज लगात मंदोदरी, अब एती बाली देख डारिस पंपापुर के राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उछांग मारिस अउ चघ गे ददा पुष्पक यान में। हाँ, डोंगरी ल कूद के चघ गे वो। अउ चघिस अउ टाप ले डहर के वो कन्या के हाथ ल बाली पकड़ लिस गा। रावण कहे लगे, "ए, बेंदरा गतर के," कहा, "मेरे आड़े मत आ, अउ आड़े आएगा ना तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आड़े मत आ, ये समुद्र में, है नी, डाल दूहूँ तोर लंगूर ल पकड़ के। बाली घलोक डरने वाला नहीं हे ददा, वो तो वरदान पा हे, जेकर सामने में खड़े हो जाए त आधा बल ह ओकर में आ जाए, त ये तो डेढ़ा हो गे, ते सकबे आधा। नी मुरकेटही तोला। किसे? त रावण कहाथे, "मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली घलोक कहे लगे, "ए रावण, ते कहात होबे सोझे बेंदरा होही कहिके।" किसे? तोर पूछी के धरत ले मैं देखत रहूं, तोर दसों ठन मुड़ी ला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं का समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली में फंस गे ददा, है नी? ये कन्या छोड़ दे, ये कन्या मेरी है। रावण कथे, "कन्या मेरी है।" अला लला कहिके ये तीरे गा। है नी, अला लला कहिके अपर डहर रावण ह, अउ बेंदरा डहर रहथे हुप कहिके ये तीरे। अब बेंदरा हुप कही अउ का कही। अब दोनों झन तिरिक तिरा होत हे, मंदोदरी कथे आई, आई कथे, अउ का आई, आई, झगरा होत हे तो कहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माई लोगन बर झगरा हो गे गा। मंदोदरी, है नी, बर दोनों झन, बाली अउ रावण, अतुल बर रावण घलोक, अउ अतुल बर बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूंदो मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाए। ए दे, मान लो लइका ए। ए दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़। अब सूट पहिरे हे लइका। ए दे, ये लइका के गोड़ ए, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अब दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका, कन्या, हाँ, कमलावती के पुत्र आगे अउ डोकरी नहा खोरा के लइका सौंप दिस, "ए दे बेटी, तोर पुत्र।" अई वादा ल पूरा कर दे दई। कइसे करहूं बेटी, मोर मन में पाप नहीं हे, ए ले तोर बालक। अब एला पालन पोषण चुप्पे करबे, है नी? हाँ, ते अउ मैं जानन, त ते कइसे कबे? कथे, मैं अइसे अउ गिस कहि दूं। हाँ, बेटी, एला चुप्पे पालन पोषण करबे, लइका के प्राण संकट में हे। शिव जी कर सुता दिन, अउ वो तो पढ़े लिखे रहय, कुमारी खोलिस पंचांग, अउ पंचांग खोलिस हे, हाँ, विचार करिस कोन दिन, कोन तिथि, नक्षत्र में पैदा ले हे, खोल के देखिस त लइका दिव्य आत्मा हे, पहली जन्म में का रिहिस वो हा, बुध देवता, चंद्रमा के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जन्म में, हाँ, है नी, दूसरा जन्म में का बनिस? अभिमन्यु, अर्जुन अउ सुभद्रा के बेटा। हाँ, 16 साल बर आय रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीसरा जन्म में, है ना, कमलावती गर्भ से जन्म ले हे शिव जी कृपा से। एकर नाम कमल नारायण होही। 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 दुनिया में धरम कमाही। नाम का कमल नारायण होही। ये लइका के नाम कमल नारायण होही। अउ चुपे पालन पोषण करबे बेटी, त पलना बांध दे, घोड़ा के मुंह म बागन ल चबा दे, अउ घोड़ा ल बताय, "देख तोर भांचा हे भइया," कहे, घोड़ा खड़े हो जाय, चिहो हो, फर फर कहे। हित अनहित ल पशु पक्षी जानथे ना, अउ घोड़ा बागन ह मुंह म चाबे रहय तेल तीरे, पलना डोलत हे, लइका झूलत हे, अउ माता लोरी गात हे, "झूलो ललना, झूला झूलो ललना, झूलो ललना, झूला।" ताली ल बजाओ, सबो झन तो माता हो का? कइसे? हाँ, सबो झन माता मन लइका आ जाथे नी तो गाना गाय के छुट्टी मिल जाथे ओला। जवान बहू आय ते थोरे गाना गाही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल टप ले धरही अउ छत में चघ जाही। त टुरा नी जाने रे नी। कइसे कथस वो? कथे नी, वो लइका ल खेलात हों। वो लइका ल नी खेलाय, वो ददरिया जमात हे। गाय के आदत हे, कइसे करही? तब कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने। कइसे तुम्हर डहर छुट्टी हे का? अंग्रेज मन के ठेका हे भजे के, सब ल भजना हे दाई हो। जहाँ बइठो सब ताली बजाओ, जोरदार। तब कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। काया माया मा जम्मो भुला गे। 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 नाथ नारायण के, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमल नारायण के आठे पाठे परवरिश करे लग गे। डोकरी जाके कहि दिस, अइस अउ गिस रानी दई, मोला मारे के जरूरत नइ परिस के। अब मारेच नइ हे, तउ काला मोहर देबोन किस। ओमन तो बेईमानी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हर मोहर बर नी मरत हंव रे, तुम्हर रोना परे हो किस। वो तो लइका जी गे, हे नी? सुंदर पालन पोषण करत हे माता, हे नी? उही पढ़ाय लिखाय लग गे ओला गुप्त रूप से। हाँ, माता पहिली गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खैरपा। हमन माता पिता मन संस्कार ल नी देबो, त लइका कइसे बने बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बनाना पड़थे। कई झन माता मन गलत बोलत हे त ओला मनाच नी करे, हाँसथे। कहीं गलत शब्द बोल दिही तेला हाँसथे, "देख ना, देख ना, कइसे कहात, उसने बढ़ही।" अब बाढ़ही तहन तोला ठेंसही वो। नानचन गलती ल ओकर सहमति करे तहन वो बढ़ जाथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झन उसने रहय गा छोकरी, ओकर नाम रहय फगनी। फगनी? इहाँ होही तेकर पाँव परत हन भई, ओला नी कहत हन। फगनी नाव के रहय, वो छोकरी के आदत रहय गा। कहीं ओकर दई बूता तियारे, "एदे ल अइसे कर डारते बेटी," "नी करन तो," कहय वो। करे, लेकिन उसने कहय, "हमन नी करन तो," हे नी, फेर कहय, "ये दे।" एकर उसने झन करहू कहे, त हमन तो मानबेच नी करन, नी करन तो कहत हे। ये काकर लइका ए मन हवय? चारा असन, बोइर असन मन बने नी, उठ के नी बइठिन का? उठो। रसगुल्ला ल खा ले हो, इहाँ तमाशा करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन तो ध्यान मग्न हे का वो? हाँ, ओकर हो गे ना? हाँ, ये मन बाँचे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? उ तीर के मन नी खेदो, यहाँ करके मन खेदे नहीं का? अब आथे त उधार के मन नी खेदतिन का, तय मन हाँ, हाँ कहाथे मन। हव मन कोन जनी जान देन दई, हमर डहर थोरे आथे कहि के। अब वो तीर के मन खेदतिन भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो छोकरी के आदत रहय, कहीं बात कहय, ओकर माती हम नी करन तो, अइसे कर डारते बेटी, नी करन तो, करे बर करे गा, लेकिन आदत रहय। अब वो लड़का तय होगे, शादी होगे, अब शादी होइस त ले लई, अब ले लई तब वो दूल्हा ल समझाइस गा ओकर सास ह, लड़की के दई ह। हाँ बेटा, कथे काय? हाँ तो बेटा, हाँ दूल्हा ल कहे लगे, देख बेटा, मोर बेटी मुरही पोट्टी हे, उसने समझाथे सब झन, नी सिखोय तेल सिखोबे। हाँ, अउ सब आदत अच्छा हे बेटा, एके ठन आदत खराब हे किहिस गा। वो दूल्हा डउका ल पसीना छूट गे ददा, कोन जानी ददा काय आदत ना, काय आदत खराब हे कर। एके ठन आदत खराब हे। वो दूल्हा कथे त काय आदत खराब? एला तियारबे भर मत बेटा। ए दोकही ल तियारबे तेला नी करे, नी करन तो कथे। अब ले भाई नी तियारहूं किहिस गा। अब ले गे ओला गंवर लेवा के। अउ गंवर लेवा के गिस तब तो भादो के महीना आगे ददा, हे नी? सावन बरसा बरसथे, सावन के भादो अउ सावन के बरसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन आयो रे, बरसा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे। सब ला बजाना हे। ये अब्बड़ दिन के गाना हे डोकरा मन के, हे नी? अभी नी चले ये गाना, बहुत दिन हो गे। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, जय हो। बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलथे फुहार, सावन आयो रे, जय हो। बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सुंदर फुहार चलत रहय, सावन भादो के महीना, त भादो में तीजा आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे तीजा के समय आइस ना, त एके झन ओकर ननद ओकर भौजी कथे, हाँ, जा न वो नोनी लेवा के लान लेबे, पहिली आठे ल माने अउ तीजा ले जाए, आठे रोटी ल धरे हंव। अउ नंदिया रहय बीच में गा, नंदिया ल नहाकिस ततका रहय ओकर भाई गिस त। अब जइसे गिस हे, खटखटाए लग गे, "ये नोनी, ये फगनी, ये ना।" आई, भइया, तइसे लागथे दई कहिके, मुंह ढांकिस, गोड़ही लोटा म पानी निकालिस, पांव परे लग गे। मइके किरहा कुकुर नोहय। हे नी, वो कुकुर जही नी, तेला चिन्ह डारथे माता मन। आई, हमर मइके के या किरा गे हे बहिनी। हे नी? भई ये पांव परिस, "आया भइया, आया," मोटरा ल दिस तहन जान डारिस, बा तीजा च ले ला हे भइया। कहाँ हे छोकरा? कथे, "नौकर लगे हे भइया, वो शाम के आथे।" अब राम चाय पानी पिए, भात खाई, हाँ, त ले बहिनी, तोला तीजा ले बर आए हंव, हे नी? अब अभी तो तीजा दू चार दिन हे, त एक काम करहू, दोनों झन आ जाहू। अब दमांद छोकरा एक झन, एके झन कहाँ रही, रांध के काला खाही, ऊंचे मानबो सबो झन परिवार तीजा। अब मैं जात हंव कि, अरे त रात भर नी रुक जात भइया, वो नी आए, कथे नी रुकों। अब बहिनी, तोर भौजी हे, गरू गाय ल बांधे बर असकटाथे। नी सके, मैं जात हंव। अइसे किहिस अउ निकल गे गा चारबज्जी। जइसे नंदिया ल नहाकिस हे, दिन बुड़तहा घर में पहुंचिस, अब जब ठोकिस पानी ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा आगे। हाँ, अउ रात के वो आइस ना, ओकर घर वाला हा कमा के तहान, हाँ, गोड़ हाथ लगड़े के जान कहाथे, "आई, हमर भाई आ रिहिसे।" "अरे, त रोके नी रहते?" "नी रहंव," किहिस। "त कइसे आ रिहिस?" "तीजा ले बर, अउ काली हम तीजा जाबो।" अइसे किहिस तहान तो, हाँ, कहे लगे, "कहाँ तीजा जाबे उहाँ? इहाँ सब हमरो बहिनी बेटी हे।" "तोरे बहिनी बेटी, हमन नी जाबो? पहिली तीजा हे, सबके बेटी बहिनी आही।" "आई वो जाबो, आई वो जाबो।" सुतही परही दोनों कनाई उन रही। माता मन के उसने आदत हे, कहीं लेवाय कोई नहीं तो अच्छा सुतत हवे तब की जुआन कोचाक देथे। "आई वो लेबे, आई जाबो," त ओकर आई उन रबे, धुन सुतबे परबे कथे। असकटा जथे त ददा मन कथे, "तोर मुंह टार, ले डारबे काली कन झट झन करके।" कइसे? मनई डारही, "ले बिहनिया लेग दूं तोर कपड़ा लत्ता ल जोर, जाबे उधार तोर मुंह टार," कही। उसने किहिस ग कपड़ा लत्ता ल जोर, वो रात भर नी सुते। ते कहि देन काली तोर मइके जाबो कहि, वो कतका जुआन पोहाय कहि। अउ तीजा वाली मन तो अउ नी सुते। काली अमरा दूं कबे नहीं तो रात भर खोजही, कते करे रे गुड्डू के चड्डी हे कहि। वो सब ल जोरदार ही तागा। वो रात भर नींद नी परे। हमर गांव म ला तुमन सुतत हो, हमन का जात। हमर गांव डहर का पूरा कपड़ा लत्ता जोर, कतका जुआन पोहातिस, आन दिन 8 बजे उठही, तो दिन 5 बजे उठ जाही। चाहा पानी, भोजन पानी सब। 8 बजे बस हे नहीं, हाँ, 8 बजे जाना हे तो 7 बजे तंगई चलना, पता चल ते हा, हमन तैयार हो गे हन ते हे कहे। हई, अउ तोला तोर काम हे, कहीं जाना हे त तोर तो लकड़ धकड़ हे, मुड़ कान कोरबो त तो जाबो, अइसे कहे। अउ मइके जाए बर मुड़ कान नी तोरे ददा, बांध ले। मइके तो ऊंचे नी कोरबो, मुड़ ला ढांके रबो। अइसे। त गा तैयार हो गे, चल। अब आइस गा, ते पूर आय रहा ददा, नंदिया खड़ भर, त रात भर पानी गिरे रहा, खलबल, खलबल। त वो पार के भैंसा ये पार छेका गे रहा गा, अब भैंसा चरत रहा। हाँ, देखत हस का, कम पूरा रतिस, छाती भर ते नहका देतेंव, ये तो बढ़त हे पूरा, कहाँ जाबे, भइगे मत जा। अइसे किहिस तान उही कर बइठ गे गा। सबके बेटी बहिनी तीजा जात हे, हमला लेगत नइ हे, घुसिया गे के फेर फटफट करही। त भैंसा ल देख डारिस ओ, त अपन गाँव भैंसा ल नइ जानिस, ये दूसरा गाँव भैंसा हे। टोरिस गा बड़े जान सटका, अउ मारिस भैंसा ल कोर्रा में एक कोर्रा। भैंसा चरत रहय ते देखिस, "ओए," किहिस गा भैंसा, "ये बबा, ये दूसरा क्षेत्र में आ गे हंव, तब मार परत हे," किहिस ओ, हे नी? अउ जझांग ले नंदिया म कूद दिस, त कतको पूरा रहा, बइला भैंसा मन नहाक जथे ददा। तर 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 भैंसा नहाकत हे, ये फगनी बइठे रहय तेला कथे, "जाबेच रे?" कथे, "हव।" "त तोर झोला झंका ल छोड़ अउ जाव भैंसा पूछी धर नहाक जाबे," किहिस गा। ये प्राण ल नइ देखिस दुखही तीजा जाय बर। वो भैंसा जात रहय तेकर जमा पूछी ल धर डारिस गा। अउ गर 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 भैंसा जात हे, हे नी, 50 किलो पूछी में लटके। हाँ, बने मध्यम धार तक बने गिस, मई धार में गिस तहन भैंसा झेलात हे अइसे। लफ लफ होइस त, ओतका बड़ भैंसा झेलात हे, ते पूछी वाली बाँचही गा। फेर बूड़े, फेर निकले, फेर बूड़े, फेर निकले, उबुक चुबुक नहीं गा। हाँ, ओला देखिस त एकर मया, भई नावा नेवा नइ हे, अउ पहिली तीजा जात हे, अउ भरे पूरा म उसने उबुक चुबुक होत हे, त मया कइसे नइ लागे? ओला झन केहे रहय, मत तियारबे कहिके, तियार परिस गा। बने भैंसा के पूछी ल धरे रबे वो फगनी, अइसे किहिस गा। ओकर तो आदत रहय दुखही के। नी धरंव तो किहिस गा। वो भैंसा के पूछी ल छोड़ दिस, 50 किलो के भैंसा ल हल्का हो गे। भैंसा सर के नहाक गे, ये मई धार में बोहात हे ददा अइसे। हाँ, का करे? ये छोकरा पाछू डहर ले जझांग ले कूदिस अउ डुफलत डुफलत गिस गा अउ मई चुंदी ल धरिस ओकर। ओकर तो जी खिसिया रहय रात भर के आई ओमे। कइसे? अउ आबे करिस ते पूरा में मत जा किहिस, तब अपन भैंसा पूछी ल धर डारिस। अउ धरिस डारिस त ओला कार छोड़तिस, ओला अउ छोड़ दिस। अब मई चुंदी ल धरिस अउ निकालिस, ओकर गुस्सा अतका अगिया गे, बगिया गे, गुंगवा के भभक गे। अगिया गे, बगिया गे, गुंगवा के भभक गे गा। नी सकिस ओहा, वो खड़ में निकालत ले नी थेमिस गा ओहा। अतका पानी म आइस नी, तहन चुंदी ल धर रिहिस तेला खड़े करिस, निहारिस, अउ भदा भद शुरू करिस ओ नंदिया भीतरी। अउ नी धरंव तो भका भक दिस, अउ नी धरंव तो कबे। वो दू तीन मुटका परिस नी, फगनी कथे धरबो न तो किहिस, हाँ। अइसे का आदत कइसे? अब परथे तक सुधरथे कई झन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तब पूरा अँटाइस त ओला तीजा लेगिस ददा। त अइसने कई झन के आदत हे, अइसने कर ना वो कथे, हमन नी करन तो भज ना दाई। दिन भर भजत रहो, पाँच पाँच मंडली हो गे, हमन ठेका ले हन। कई झन के आदत रथे, त ताली ल बजाओ, भजन होथे तब आगे बढ़थे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। ये बात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमल नारायण ला उहाँ पालन पोषण करत हे अभिमन्यु, पहिली जनम में चंद्रदेव बेटा, हे नी, बुध देवता रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जनम में भगवान कन्हैया के भांचा अभिमन्यु बने रिहिस, सुभद्रा अउ अर्जुन के पुत्र। तीसरा जनम में विक्रम चंद्र राजा अउ कमलावती के ओकर पुत्र बने हे कमल नारायण, फूल के बरोबर। हाँ, लइका खेलत हे, हाँ, घोड़ा ममा कहा ओकर भांचा हे, हाँ, तोर भांचा हे भइया कहा, घोड़ा खड़े हो जाय, चिहों, फर, फर। ओला पलना ल चाबे ढुलात हे, हे नी, लइका खेलत हे, माता आनंद हे, अउ संझा बिहनिया डोकरी जाय, सुन डोकरी से के चुप रे बात। एती दर्द शुरू हो गे दोनों झन, रानी कांसावती अउ कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे त तोर प्रसव थोरे बने ही। दर्द उठही तब तो बलाय ल गिन गा। ये सुन दई कथे, काय? चल ना वो बड़े रानी मन दर्द भोगत कथे रहा, चाहा वाहा पीबो तब जाबो। ऊंचे नी पीबो। ये दई, ये ददा कहत रही थी, चाहा पीबो दुख ही, हम पीबो तब जाबो की। आराम से डोकरी पीस अउ आराम से रेंगे गा। चल ना वो जल्दी रेंग कथे, तोरे कहे ल रेंगबो, हपट के गिर जाबो तोर काजे। अब गिन उहाँ दर्द भोगत रहा, डोरी बांधो, ए खंभा ल ओ खंभा डोरी बांध दो कि, ये डोरी बंधाय तिसने, अउ डोरी बांध दिन, अउ रानी मन ला कथे, "चलो एला धर अउ रेंग।" हाँ, एला धर अउ रेंग कहाय, काला रेंगे दादा, जे नी सकन कहाय, फटाफट दिख गा डोकरी ह। चल धर अउ रेंग। सुइन मन, हाँ, सुइन डोकरी मन मारथे। डॉक्टर मन घलो फटाफट देथे। मरे जी एक बेरा म कइसे तमाशा थोरे करत रहे। फटाफट दिस गा। दासी मन रहय ते कथे, "डोकरी बदला चुकात हे बहिनी," कहा। काबर ओकर पेट में छुरी टेकाय रहे। हाँ, फटाफट दे, चल धर अउ रेंग। रेंगिन गा। आयो, काकरो बालक ल मारे बर ते सोचबे त प्रसव बने थोरे आही। बड़ा कष्ट से प्रसव होइस। आई त दो पुत्र इंकरो मन। हाँ, राजा प्रसन्न होगे। तोर पुत्र आगे महाराज, दोनों रानी के पुत्र आय। बड़े रानी के आहे ते, छोटे रानी के आहे ते नी जाने। बड़े रानी अउ मंझली रानी के पुत्र आइन ना, ते मन सुंदर नी रिहिन हे। हाँ, जेकर आचरणे खराब हे, वो सुंदर कइसे हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर पंडित देवता ल बलाइन अउ विचार करवाइन, एकर नामकरण करना हे महाराज। राजा घर के उत्सव हे जी। हाँ, राज राज के राजा निमंत्रण में आहे, उत्सव मनाए लग गे। पंडित देवता विचार करिस, तब बड़े रानी आशावती के ओकर बेटा के अक्षर निकलत हे सु अक्षर, सु। अब मंझली रानी कांसावती के ओकर पुत्र के नाम निकलत हे दू अक्षर। त का नाम रखबो महाराज? कथे एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। सुकुल साय अउ दुकुल साय। अउ ओकर नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुकुल साय, दुकुल साय होगे, राजा बाड़े आठे पाठे बढ़े लग गे। कमल नारायण बड़े, छोटे रानी के बेटा बड़े, तेला अपने पढ़ात हे कमलावती, नजरबाग में। ऊंचे खेले घोड़ासन में, अउ माता अउ डोकरी दई बस अतकी ल जाने वो। अब एती, एमन बाढ़िस तहन स्कूल में भर्ती कर दीन गा। त राजा के बेटा हे कहि गुरुजी मन नी माढ़े। हाँ, विश्राम कहाय त अपने मन सावधान रहय। अउ कैप्टन बने रहय ना, अड़हा मन। गुरुजी मारतिस त सूली फांसी मिलतिस, राजा घर के उसने तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंबर एक पाठ गधा रहिन एमन। ये आठे पाठे बढ़े लग गे, तब उही समय कुंभ के मेला होइस। उज्जैन शहर में मेला होथे, कुंभ मेला, हे नी, 12 साल। अउ कुंभ मेला होइस, त गांव के मन सब चले लग गे। कहाँ? मेला चले जात हे। तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला। तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला। राजिम मेला, प्रभु के मेला। राजिम मेला, प्रभु के मेला। तहूँ जाबे महूँ जाहूँ।